आदिशक्ती आदिमाया। ए भरोसा मावे। कोण हाक मारू जलमेवाळी मावे। लागू पडू छु, ज्ञान दे दे हो। ए वीणावाळी मावे। कोण बलावू बासरी मावे। जलम देतानी दुनिया बताई हो। ए जलमेवाळी मावे। वा, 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 वा। आजो, आजो, या पोवाराळी मावे। हा, हा, हा। विनंती करेचा, धावा करेचा, करुणा कराचा, मेरे सज्जनो। हा, चाले हे शरीर कोणाची असत्य, कोण बोलविता हरिविना। बोल रे विया, चाल रे विया, केरे भरोसे पर? ऊच बोलावाळो ऊच, आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवंत वाचा त्याची, साळुंका मंजुळा बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळासी असे, कायम्या पामरे बोलावी उत्तरे, परी त्या ईश्वरे बोलिजे। बोलावाळो परमेश्वर छ। येर माई कोईतरी बोलावाळो छ। हात हालच कृपा ओरी, तिन्ही तालेरी ओरे हातेम दोरी। हे प्रभु, तू सेरो कर्ता हर्ता तू छी, सेरे माई भरा पुरण तू अलग बेटो छी। तो मेरे भाइयों, देवे बिना काई चालेनी, देवे बिना चालेनी एक श्वास। आपण बोल रे विया, चाल रे विया तो ओरे शिवाय छेनी। मेरे भाइयों, करण ओना गुरु रे प्रेमदासजी बाबा कच, विनंती करच, भजनेरो नातो प्रभुरो गुण गाणो। सात्विक बोल बोलेर नाही रे रो। होती वच जीवेरो सार, साधी जीवेरो उद्धार रे। ई मन करला गिरनीती। ई मन करना गिरनीती। ई मन करना गिरनीती। ए भजनेरो नाथो प्रभुरो गुण गाणो। सात्विक बोल बोलेर नाही रेणो। जेती वच जीवेरो सार साधी। भाई, भाई। ई मन करला गिरनीती। हा। नाचे कूदे तोडे तान, दुनिया राखे उसका मान। मेरे भाइयों, भजन काई एखादी शेरा पुरता रेनी। भजनेती भरोसो बेसच, जना भक्तिरो मार्ग कळच, चाहे गायवाळो आछे मतेरो, वच स्वार्थ स्वतः हितेरो। मेरे सज्जनो, भजने पर विश्वास, विश्वासम फलदायकम। हर करेर माई चित लागिय। मेरे सज्जनो, ओरे सारू म कोनी केरो, अखिल भारतीय गुरु प्रेमदासजी बाबारो आशीर्वाद छ, साधू संतेरो आशीर्वाद छ। एवढी विश्वसिंह बापूजी, एवढी प्रेमदासजी बापूजी, ये ई भूती जर जन्म नाव, ई समाज अनपट नूज रेवाळ वेतो तो। आणि येर माई वसंतरावजी नाईक, मेरे सज्जनो, ये समाजेर दिशा बदल नाको, नी तो हम धोबे पछीती पाणी पियेवाळ रा। पण ये साधू संतेरो अधिकार छ, उपकार छ, करण विनंती करण। गमतेरे जतरामा वेळ गमा जाए। कुडा प्रेम करानी छाती पड जाए। कुड कागला करी पदवार। करला किरणीती हो। मनक्यार लायकीर जे नीती छ, मेरे भाइयो, हा, ई नीती समाळा, विचार समाळा, बोल बोले आंगेवर विचार करन बोला, नी तो जीवनेर विये फजिती। मेरे भाइयो, ई वेळ छ वेळ, ई प्रसंग छ, ई वेळ हानू रेवाळ छेनी। एक एक, एक एक दन आयुष्यार कमी वेते जारे छ। कारण कच गमतेर जत्राम वेळ गमा जारे, हासेम, मजाम, गलाम, गमतेम वेळ छेनी। वेळ चली जाय बाद पछता काई बडा धडधड वेळ चलेगी, करेर वेतो तो काई, वो वेळेर काई कोनी किदो। सारी जायदाद चलेगी, सारी गमा नाको, अन पछ दारू छोडो। काई महत्वच काई म्हणा? काई महत्वच काई कोनी। पूर्ण बाबेर इस्टेट सारी वेचन माईस कर लिदो। अन पछ दारू छोड दिनो तो अब काई मजा छ? छोडन। अरे कमार जर वेते ते, जर जीवनेर माई जे कार्य आछे करेर छ, वो वेळ आलतू फालतू घाल दिनो। अन बादेर माई मेरे सज्जनो, कारण प्रेमदास महाराज कच, घुर कागला क्रिये पतवार, साथी जीवेरो उद्धार करेर विय, जीवनेर माई आछो वागेर विय, ये लोकूती संबंध जोड, ये लोकूती आछो र। कारण मेरे भाइयो, भजनेर दिशाती संत केरे छ संत। मनक्यार लायकीर, मनक्यार लायकीर। सात्विक विचारे मारे रो देरो। वस देवी देवता वत बुद्धीरो ठिकाणो। आये चल मेरो वत साकार। ई मनक्यार लायकीर, ई मनक्यार लायकीर। ई मनक्यार लायकीर, ई मनक्यार लायकीर। सात्विक विचारेम रेणु, लेणु, देणु, एक विचारेनु संघटना करू। मेरे भाइयो, वसो देवी देवता वत बुद्धिरो ठिकाणो। जत देवी देवता वत बुद्धिरो ठिकाणो। ई बुद्धिती मेरे भाइयो, ये बुद्धिती आछो देख, ये बुद्धिती आछो बोल, ये नजरेती आछो र, आणि एकमेकेने मेरे भाइयो, हा, वेळ प्रसंगेर माई, वेळे काळेर माई एकमेकेन साथ द, एकमेकेन साथ द। कोई डुबरो विय, कोई वावडीर माई डुबरो विय, कोई बला खराबी वातेम डुबरो विय, वोन डुबरो विय, तो वोन हात द, हात द, हात द। अन वो हेटेती हात देतो तो वोन हात द, अन ऊ जर न देतो ये हात, तो ऊपरती लात द। कशेन? ऊ तो मरो, मरो, सारी पिढी लेतानी मरतो विय, सारी पिढीरो बर्बाद करतो विय, बायचा बाल बचारो सारी बर्बाद करन जातो विय, काई हरकत छेनी। मेरे भाइयो, जीवनेमा मळगो छ, जीवन क्षणिक छ, ओरे करता जीवनेर माई प्रेम दो, प्रेम लो, आणि आछो जीवन जगन चल जाओ। ई संतेर केणी छ संतेर, संतेर केणी छ संतेर। चिंतन नम्रता सेवा र गोरी, आछो अलंकार ये मनक्यार गुणी, घालो घालो देवे परभार। ई मनक्यार लायकीर, ई मनक्यार लायकीर। ई मनक्यार लायकीर। तार बुद्धि तार चित्त देवेरो स्वरूप छ। आचरण मुठी माई, आचरण मुठी माई सेवारो रूप छ। केरो प्रेमदास भजनेरो सार। ई मनक्यार लायकीर, ई मनक्यार लायकीर नीती हो। वाजोरी। तार बुद्धि तार विचार, तार बुद्धि तार चित्त देवेरो स्वरूप छ। आचरण मुठी माई देवेरो स्वरूप छ। केरो प्रेमदास भजनेरो सार। ई मनक्यार लायकीर नीती हो। प्रेमेर माई रेतो विय, तो वोन मनक्या केतो आय। मेरे भाइयो, जेर जेर ताटाम, जेर जेर हारा गुडार माई रेतो तो काई हरकत छे? म काई समजू छू, कतलकू समजू छी? अरे काई आलो तारे सोबत, काई छेनी। मेरे भाइयो, देह काळाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय आहे? काई छ आपणो? पच का कचा मारो, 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 मारो। अरे मरेस्तानी मारो, मारो। अन शेवट चलेगो। कुण मारो? कोई छ? मारो, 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 मारो। कुण मारो? जेर जकोण मरो। कोई मारे? कोई? मेरे भाइयो, पण हमेन वाटत, दया काळेरो धन कुबेरेरो धन। ए आता काई छेनी तारो मारो रे साधना। ए करला हरीरो भजन निरा। बहुत अच्छे। हो, ए भिया, देह काळाचे, धन कुबेराचे, येथे मानवाचे काय आहे? निमित्ताचा धनी. हा, देह काळेरो, धन कुबेरेरो, आत काई छेनी तारो मारो रे सजना, करल हरिरो भजन, देवेरो भजन, एकमेकेती भजन को भजन, लोक कच रे। काई आरारावी गजारो छी कचाक दन। अरे भजन को, भजन को। रावणेर कोनी चालो, हानू केवा दाय सारे लोक। समजदार लोक आपणेन केते बेटा, चार दने जीवने भजन को। अरे आचो रे, हानू केते विय आपणेन, आपणे हितेरी वात केते विय, वो संत छ। आची वात केते विय, वो संत ठरच। कारण मेरे भाइयो, हा, करला हरिरो भजन चार दने जीवनेम, आचो वागन चले जो तार कीर्तीन फळ लागे फळ। बाबा दादारी माती। ए जावे पसी वेवाळ तार मारी रे गाती। आ केतु केतु फाट छाती मारो रा। प्यारे सज्जनो, काई छे आपणो आत करन प्रेमदास बंडू राठोड, नसीराबाद, ये हमारे मित्र सामुती हमारे मंडळीन 101 रुपया देणगी छ, देणगी बद्दल धन्यवाद छ। मेरे सज्जनो, एर साथो साथ हमारे मंडळीन सप्रे भेटे माई आवच। ईश्वर विठ्ठल जाधव वसंतनगर येने सामुती 21 रुपया, सुनीता, तुम केतो, तूच केलं। ए दया करे रोदन कुबेर। हो, हो। वा। ए संसारे मा करो देवेरो ध्यान। ओरो जग दुनिया मा रेगो सन्मान। अभिमानेती चलेगे धनवान मारो रा। छा, आपण से संसारेम छा, पण संसारेम करलो, भगवंतेर याद करो, भगवंतेर याद करो, जन्मेवाळेन ध्यान करो। मेरे भाइयों, करन कवी लोक केरेच, वोरो जग दुनिया में गो सन्मान, साधु संत ऋषी मुनी जपी तपीरो नाम, जतलगू चांदा सूर्याचा वतलगू वोरो नाम रेगो। मेरे भाइयों, कार्याचो किदे, कर्तव्याचो किदे, जगेन से आपणो करन माने, वोरो लोकुर माई शिल्लक नाम रेगो नाम। देवे सारू संत लोक जीवेर किदे पाणी। जना वेगी दुनियाम अंबर कानी। ए सत्य वेगी ओ नूरी वाणी मारो रा। ए मेरे भाई, ए देवे सारू संत लोक जीवेर किदे पाणी। जना वेगी दुनियाम अंबर कहाणी। सत्य वेगी ओ नूरी खरी वाणी मारो राम। ए मेरे साथियों, आई, वाह। बहुत अच्छे। ये जीवेर पाणी किदे, जीवेर पाणी संत लोक। लोखंडेर चणा खादे, मेरे भाइयों, ये जीवेर 7-7 हजार वर्ष तपस्या किदे, जना मेरे सेनो आज ओनेरो शिल्लक नाम छ। कलियुगेर माई वो कोनी केला, कलियुगेर माई सोपा मंत्र केगो कलिम। फक्त आछे बोलेरो, आछे रेरो, एकमेकेम कूड कपट न रचेरो, एकमेकेम डाव भरन न रेरो, फक्त आछो बोलन रेरो, ओर जग दुनियार माई कीर्ती वेगी, अनु देव वेगो अनु समझेरो अनु। आणि कार्य आछो करेरो, कार्य आछो करेरो, आज लोक कत चले गे, मेरे भाइयों, लोखंडेरो मोबाईल बोल, लोखंडेरो मोबाईल। दिल्लीरो मनक्या गलीम बोलरोच, असो कॉम्प्युटररो काळ आवगोच, आज वेळ छ, आज जेर जेर पगे भुमरेर वेळ छ, आज ये वेळेर माई मेरे सज्जनो, आछो भला येरो निवड करेर छ निवड। दुसरो काही छेनी, एकमेकेनी प्रेम दे दो, प्रेम। आणि प्रेमेती रो, प्रेमेती। कारण संत केरेच, जतारेच, समाचार देरेच, समाचार। आदर करे रो दाना कुबेर। हा। ए भजने मा बेटे आजी, ए नरवाजी नारी। ए गोविंद विनंती कर हरी नामेरी। अरे भाई रे। धन दौलत चार धनेरी मारो राम। वा, वा। ए भजने मा बेटे सारी नरवजी नारी। आ गोविंद विनंती कर हरी नामेरी। धन दौलत चार धनेरी मारो राम। ए भिया। वा, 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 वा। भजनेम बेटे, सांभळेवाळ बेटे, नर सारी वजी नारी, गोविंद विनंती कर भगवंतेर नामेरी, तमारी हमारी, मेरे भाइयों, भेटी, अरे चार दने सारू छ, अरे धन दौलत चार दनेरो छ, मेरे भाइयों, धने करता, ये जाजे करता, भाई भाईरो पटेनी, सासू बोडीरो पटेनी, जठानी दरवाणीरो पटेनी, धुरा करता, बांधा करता, मेरे भाइयों, एकमेकेर खराबी वे जावत रे, एकमेकेर खून खराबी वेरी छ, अरे कतराक दन छ, मेरे भाइयों, ई तो से आतज रेवाळो छ, नाशिवंत देह जाणार सकळ, आवश्य खातो काळ सावधान। हम का, अरे तुरेम, लुची लबाडीमा, घमेंडेमा, अरे काईच सोबत काई आलो छ, काईच कोनी आलो। पण हमेन वाटच म छू तो मार सरीको कोई छेई, मार सरीको कोई। तार सोबत 1 रुपया बांधे, 1 रुपया पदरेन, वो वाटे पर छोडेवाळ छ। पण हम का काई करा? क्यों करता है अभिमान दीवाना, खुद का नहीं मकाना रे। ए क्यों करता है अभिमान दीवाना? क्यों करता है अभिमान दीवाना? हाँ, क्यों करता है अभिमान दीवाना? ए भैया, हाँ। क्यों करता अभिमान? जरा जरा वातेमा। खुद का नहीं। ए, क्यों करता है अभिमान दीवाना? ये लख चौरासी का फेरा, ये घर ना तेरा का मेरा, दो दिन का है मकान दीवाना। ए, क्यों करता है अभिमान दीवाना? ये लख चौरासी का फेरा, ये घर ना तेरा का मेरा, दो दिन का है मेहमान दीवाना। ए भैया, अरे क्यों करता है अभिमान दीवाना? हाँ, काई छे, काई छे, काई छे? मारो, मारो केन से छोडन जाळो छी। अरे, लख चौरासी का फेरा, ये घर ना तेरा का मेरा, ई तारो छेनी। अरे, ई जिगरा जर जुनो वेगो, फेकतानी दुसरो नाकलेवाळ छा जू, ये मारो आत्मा केरतरी जायवाळो छ रे भिया। बस का करो छी? कवि कच, संतेज कच, दो दिन का है मुकाम। एक दन आयरो, एक दन जायरो, कसेन करी छी? कसेन करेर छ? आपण सेन आचो रेर छ, आचो बोलेर छ, अन जीवनेर माई मेरे भाइयो, सखोल लोक आपण आचो केचा, वतराज काम करता, दुसरो काई छे काई? सोबत काई आयवाळो छे, सोबत काई आयवाळो? करण विठ्ठल दलसिंग चव्हाण, नसीराबाद 51 रुपया, अंजू बाबूराव राठोड, नसीराबाद येने सामती 21 रुपया, असे देणगी, देणगी बद्दल धन्यवाद सर। क्यों करता है अभिमान? क्यों करता है अभिमान? आया वैसा जाना पड़ेगा। ये काल तुझे नहीं छोड़ेगा। दो दिन का है मेहमान। ए भाइयों, क्यों करता है अभिमान? वाह। ए भाइयों, ए साथियों, ए क्यों करता है अभिमान? ए, आया वैसा जाना पड़ेगा। ये काल तुझे नहीं छोड़ेगा। दो दिन का है मेहमान दीवाना। ए, क्यों करता है अभिमान दीवाना? हाँ, काई छे? अरे आपण ये राठोड परिवारे पर दुःख पडगो करन से पै पामण सगा से गोत्र मित्र से आवगे। आपण जो आये छा, जो आत रेवाळ छा काई कोनी। आपण आये छा, जो होटो जायवाळ छा, तीन दने मुकाम छ रे, एक दन आयरो, एक दन जायरो। कारण मन लोक कच मेरे सजनो, तू आता हाल हालन भजन का बोलची, नाच नाच का बोलची, येने दाखल काय, मग हानू काय एखादी दागडे पर काय जाऊ काय, पूजावण तू काय, हुबर जाऊन बोलू काय, वो लोक मग तू हात हालीची का, ना बोलीची का? मारो असो छ की हे पण झील बोलेवाळ जर असे वे, तो मार एक एक बोटी बोटी कुदत बा म्हणतो आचो को, बला को, अबे झील करीच, ईच मंटा कडे वायर पांढरे प्रेमदास बापुरे सोबतेर my final किदो को। ई छोराचा अभियान बोल को तब ई हांडी रो, ई वायर पांढरे रो, वो एक हांडी रो। अब हांडी रो के तो भाऊजी तम भगोना रो के दियो। हांडी एक तांडो छ। वो रामराव बापू केतो तो, सोनेर हांडी केतो तो, मेरे सेनो। आणि वो हमारा वीर गमानेर छ। ये दी चार गामेर से गोळा करन आवणार, हमारे भीमराव महाराज केतो, तू अतरा बडे गोळा का करेची? अरे हानू रेनी। जेर बळदेर जोडी आज छ तो वोर शेती वोर माल देखो तो कस काय झोपतो देखो। मिनावर पाणी घालेपेक्षा मेरे सेनो, हमारे भीमराव महाराज हरी कंडा वर गमावो। महाराज, तू कार्यक्रमे जोरच खूप आसो राहायची। म कुद बाप लोक बोलाव, मत बोलाव, पण म कुद मारो टाइमपास सोबत रहायचं, पण कार्यक्रमे जाऊ वाटेनी। कारण का मेरे सेनो, वेळ कमी छ। हा, तो अब मेरे सेनो, तो आधो घंटा बाकी छ। तो मग काय केलो तो आपण, मेरे भाइयो, हा, भजनेरो दृष्टिकोन होतो, क्यों करता अभिमान? चार दनेर जीवने माई कसेन करीची अभिमान? फक्त एकमेकेती फक्त आछोच रेयचं। बाई भिया फक्त आछो बोलेर तर आछो रेयचं, आपणेती भक्ती वेनी, ध्यान धारणा वेनी, साधन वेनी, रोहिदास महाराज, ध्यान धारणा वेनी, आपणे जप वेनी, तप वेनी, काही कोनी करो आप, अन करोई मत, पसे कुठे पडोई मत, काय वेळ गमारे छो? हा, म तो कुदू कोई कोई एक मिना भर चलो, कत गोतो? दिंडी सोबत गोतो, कसे झक मारे गोतो काही? कोनी पायी दिंडीन गोतो कच मग? पायी दिंडी काही किदो पच? अरे घरे बाल बच्चा, घरे समाळन चावे, झोळी हलान तो रो, पण टाइम पास करतानी। हा, जवानी काही कोनी किदो, अन बुडो हेगो तो पच चल जायची, काही मत करो। फक्त एकमेकेनी प्रेम दो, आणि एकमेकेनी प्रेमेती बोलो, ईज तमेन कामी आव छा, काही छेनी मरेवाळ छा, मरे करता आये छा। हा, हमारे उद्योगपती के लागो, अरे काही छेनी कोई, फक्त चार दिन मा आछो बोलेर छ, आणि चार दिन जीवने मध्ये ताई जायचं करे, क्यों करता अभिमान? ये भूल पड़ी है तेरी, फिर क्यों करता मुंहजोरी? बंद पड़ने वाली दुकान बंद पड़ी है। ये क्यों करता अभिमान? ये भूल पड़ी है तेरी, फिर क्यों करता मुंहजोरी? बंद पड़ने वाली दुकान, ये दुकान बंद पड़े देखना, क्यों करता अभिमान? हा, फक्त भूल पडगी आपणेन। काय होत आपणेन मरेन? आता जल्दी का मरे आपण? अरे बेटा, बोडीरो, नाती, पोतीरो सुख सोहळा देखियो, जेर बाद मरियो छ काई हानू। फलुत्या मायरेन रखाडो कोनी, फलुत्या मायरेन। पण तू का चित्रोती आंगेरो? मोत काई केताणी आयेनी, मोत काई रात आयेनी, दन आयेनी, वो टाइमच छेनी। मोत कराव जाय, वो टाइम छेनी। पण क्यों करता, ये भूल पड़ी है तेरी, फिर क्यों करता मुंहजोरी? अरे बंद पड़ने वाली दुकान, एक दन तू हाल चाल, एक दन बंद पड़ जाय। बंद पड़गो, लोके मरगो। बाई डार दिए रोए। हा, मेरे भाइयो, जर कळिये रे, काई छेनी भिया, जीवने माई आछो बोल आछो। आछो बोल आछो। स्वाती अंजू राठोड, हा, येनूर सामू सुद्धा 20 रुपया देणगी, तर देणगीबद्दल धन्यवाद। भिया, तारो मारो काई छेनी। हा, हमारे जगन महाराज, हा, रेवाळ गणेशपूर वडगाव, येने सामू 21 रुपया देणगी, देणगीबद्दल धन्यवाद। काईच पच। की मारो, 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 येर माई मग्न वेरेचा आपण, काई छेई कचा आपण, येर माई मग्न वेरेचा, पण कुण करोच, ये खेल है ऊपर वाले का। जरा जान ले मिला है मौका, अरे नहीं होना बेईमान। क्यों करता अभिमान? ये खेल है ऊपर वाले का। जरा जान ले मिला है मौका। अरे नहीं होना बेईमान दीवाना। क्यों करता है अभिमान? हाँ। जे मेरे भाइयो, हाल रे, चाल रे, सारी कर रे, मजा कर रे, हा, ऐश कर रे, मजा कर रे, दुख कर रे, सुख भोग रे, ई केर छ, कुण करारो, कुण देरो, कुण लेजारो, खेल है ऊपर वाले का। जसो पतंग रे तो पतंग, छिचाबर पतंग वराडू करे जको आपण करता यावी।